स्वागत बा लोग इनके आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि आप लोग अभी तक हमनी के चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर दी। हम आप सभी खातिर रोज ऐसे वीडियो लेके आवत रह। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के अभिनेत्री कनक पांडे के ओर से, जिनकर की आज जन्मदिन बा। आप सभी चाहें तो कमेंट बॉक्स में जाके जन्मदिन के बधाई दे सकीले। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना 200 के ककई फुल ऑडियो सॉन्ग यासी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और स्नेह उपाध्याय की ओर से, जिनकर गाना हेलो कौन रिद्धि म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 500 मिलियन यानी 50 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा और ये अब तक के सबसे बड़का भोजपुरी के गाना बन गईल बा। हालांकि कुछ लोग कमेंट में ये भी कही कि हिंदी गाना है, लेकिन आप सभी के बता दी कि गाना भोजपुरी के राइटर द्वारा लिखल गईल बा और भोजपुरी चैनल पर रिलीज कर गईल बा। ऐसे ही भोजपुरी के सबसे बड़का गाना बन गईल बा। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता व गायक गुंजन सिंह व अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना सैया के साथ सोना पड़ेगा फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना भतीजवा के मौसी जिंदाबाद फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 180 मिलियन यानी 18 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा और उम्मीद बा कि गाना जल्द ही 20 करोड़ यानी 200 मिलियन के क्लब में शामिल हो जाई। तो कमेंट बॉक्स में बताई लो कि आप लोग में से कितना लोग ये गाना के 200 मिलियन के क्लब में शामिल होकर के इंतजार कर रहल बा। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से, जी की काल उत्तर प्रदेश में भइल सड़क हादसा में प्रभावित लोग से बात कैले और मदद के आश्वासन दिले। साथ ही नीतीश कुमार से ये भी अपील कैले कि मजदूर लोग के उनके घर तक पहुंचा दिया जाए, जौना के स्क्रीनशॉट आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। तो आप सभी कमेंट में बताएं कि आप सभी के ये खबर कैसन लागल। सातवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के मनोज टाइगर उर्फ बतासा चाचा की ओर से, जे कि आज महाखबर के फेसबुक पेज से आज शाम 6 बजे लाइव आवे वाला बने, जौना के आप सभी आज शाम 6 बजे जाके देख सके। आठवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना संडे के शादी मंडे के विदाई फुल ऑडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 1.2 मिलियन यानी 12 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। नौवा और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी जादव के ओर से, जिनकर गाना जान तू हमारे रहबू फुल वीडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 10 लाख यानी 1 मिलियन से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही, मिल जाए अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।